माँ, गर्मी का टेम सै, आपे काढ़ लेंगे नोलन तो, घरां बिक जी तू। भाई, घरां कोन जाऊं, गैस बणै सै अर चोखा सही हो गया, बाड़ी का नला चाल गया। 2 घंटे भी करके जाऊंगी नला तो गैस खत्म हो जाएगी। जी देणे नै तो माई बेवरी है तू, 2 घंटे किसके काढ़ै थी? मन्नै कह चली जा घर नै। किमे जी कोन लिकड़दा, कई दिन मैं काम लागी हूँ ना, पड़ जाएगी भाई बाहण अलग गनी। अरे माँ, मैं तो नू भी कहूँ था, ट्रैक्टर तै हलवाए द्यां हाँ। कौन खसै आज का टेम में? मेरा बाबू है ना, मानना कोनी। अरे भाई। धरती हो रही है या जमायन, कसौला भी कोनी लागदा। ए, ट्रैक्टर आला तो 2 मिनट में इसनै फफड़ के ना चल्या जागा, अर ना ढंग तै नला होगा, एक बार कसौला तो काढ़ देंगे ना, फिर हल्ले वो हो जाएगा। चलो, लग जाओ। चंपा, नीत कर ले काम में। घणा ना बोलै, ठीक तै नी लाग रही हूँ मैं तो। पाणी ल्याऊँ ना? ना बेबे, पाणी की तिस कोनी, लागी रो। किमे खुड लिकड़ जाएंगे। ठंड में जाना फिर। ईब तो राजी होगी होगी बेहूदी रांड, करवा के मेरी टाल। तो मेरा के खोट सै? मन्नै के करे है? इब्बे नु कह, मेरा के कसूर सै? मन्नै के बेरा? के बात होगी बाबू? के हो गया? मेरे तो बात ए कोनी समझ में आण लाग रही। मन्नै बूझण लाग रही, बता, घर तै तो तू आई होगी। उस टाइम तो कोई जिक्र कोनी था घर में। भाई, थारा तो झमेला समझ कोनी आंदा, मन्नै सुलझाणा पड़ेगा यो मैटर तो। मैं भी आऊं फिर, मैं कल्ली के करूंगी खेत में? अच्छा, के सोचै थी? भाज जाएगी? भाज, कितनी दूर भाज जाएगी? हाँ, जा छोड़ दे स्याणा, आगे गलती ना करूं बस। जै इब के पाछै मेरी किसे भी चीज कै हाथ ला दिया ना, जान तै मार दूंगा तन्नै। बाबू, तेरे टखणे मैं काटूंगा। बाबू, मेरी बात सुन। हाँ, के सुणूं? गर्मी का टाइम बाबू, जान जा, जाके तेरा नला काढ़ ले, तेरा कोई मैटर कोनी है बीच में। तो फिर बाबू, नू थोड़ी बात बण्या करै। और कुकर बणैगी? तो मारण तै इसनै कोन दिखी? बाबू, अड़ोसी पड़ोसी देखण आ रहे, शर्म कर ले किमे। बढ़िया, जाके बेटी अपणा काम कर ले, फालतू ना बोलै। बाबू, पूरे खेत में तमाशा दिखाण की कोई जरूरत कोनी। जे लड़ना नी तो घरां जाके लड़ ल्यो। ए माँ, तू भी जा घरां। मैं ना जाऊं बेबे, दुष्ट है जरा। अच्छा, दुष्ट बोल ले। दुष्ट सै तू, खानाबदोश आदमी। बाबू चल। तू तो सै सरू का गंदा आदमी, सदा न्यूए मारया करता तू। ये तो बालक हो गए बराबर के, इब ना खाऊं तेरी मार मैं। माँ। सत्यानाशी। प्राण मर ले तू, डटिया रह, बेहूदी रांड, तन्नै देखूंगा। बाबू, एक बात, कसूता हंगा ले रहे है, नोला काढ़ ले, कसौला ले। ये दूध खा रखा है। तो फिर बाड़ी में काढ़ ले ना। चल घरां। बेहूदी। भाई, टेम लागेगा के चाह में? देख ले, टेम लागदा हो ना, तो जाऊं, काम है मन्नै भी। अरे काम नै के मूली बोगा जाके तू, यो सारा सौदा उरे इधर धरया रह जाएगा, भतेरा धन जोड़ राख्या है तन्नै। अर भाई, तेरी भाभी है ना, चाह जमा नू घोट के बणावै है, नू पकाए की बढ़िया ढाल है, नू कोनी दूध गेड़्या अर चीनी गेड़ी अर उबाली अर नू की नू तार ल्याई। रुक जा 1 मिनट, रुक्का मारूं। अरे के करदी रहगी? लिया ना चाह नै, पूरा बाट देखण लाग रे। आए माँ, घणे तो ना मांगे मन्नै, 5 एक लाख रुपया की साध कोना सकते? ब्याज समेत उल्टे दे दूंगी माँ, काम चाले पाछै तो। मन्नै तो नू लाग्गै भाई, भाभी किमे काम लाग्गी। अरे ना ना, काम के लाग्गै थी, चाह कै धोरै खड़ी है मेरे ख्याल तै। अरे किमे नी हो रही है चाह, तेरी पी मान ली चाह। ना ना, तू एक काम कर, 1 मिनट बैठ, मैं जाके आऊँ, मैं घर ले ल्याऊंगा चाह। ठीक सै, लिया थोड़ा। धाक के नंगड़ हैं भरमाए, कौन देगा इन्नै 5 लाख रुपये उधार में? ना तेरा जमाई किमे काम करता, जै काम धंधा करता होवे ना, तो थोड़े थोड़े रुपये इसा के जोड़ के ना या दुकानड़ी ही खोल ल्यूं मैं। मैं नू सोचूं या दुकान खुल जाए एक बार, सुथरे ढाल घर के भी काम काज चाल जावे, हैं? और दो रीना। चल, मैं बाद में बात करूं। के है? के कही थी मंदिर थी? के कही थी? टूपिया उरे धरया है, गैस बंद है, चाह की कही थी मन्नै, कोई आ रहा था बाहर। तो यो काम थोड़ी रह गया यार मन्नै, कोई आओगा उन खातर मैं लागी रहूंगी, मैं भी अपणे काम लाग रही थी। ठीक सै, तू तो सै कोनी कहण जोगा। यार, एक बात बता तू मन्नै, कोई बाहर भीतर का आदमी आ जा, तो यो काम तो बाद में भी हो जा यार, फोन वाला। कोने होगा बाद में। करवाण लाग रही ओड़ै। अच्छा, इज्जत में घाटे आ गई तेरै, ठंडा ठंडा ल्या के नै प्या दे भाई फिर। ठंडा खातर भी तो गोज में गिन्नी होणी चाहिए ना, वा पति देव का पाव कोन्या। हाँ, तू तो बेइज्जती कर ले अर दूसरा का करवा दे। के लागे दूसरे? ये शायद तेरा दूसरा है तो ले ले ना 5 लाख रुपये, ले दवा दे मेरे ती। तड़के सांझ कह दिया करे, रात नै चाह पी जाया करेगा, मैं दिया करूंगी बणा के नै चाह। तू यार सारी हाण के पीसा पीसा करया करे, टेम सर है ना, सारे काम होंगे, बस समाई रखणी हो है। 3 साल हो गए मन्नै इस ढूंढ में आई नै, अर जिस दिन की इस घर में आई हूँ ना, उसे दिन की समाई बरत रही हूँ। इब एक बात बता, काल नै मेरे बाळक होगे, मैं घर तै लिकड़न जोगी कोनी रहूंगी। ज्यां मारे सोचूं, काम सेट हो जा। कई बार होगी चाय, मन्नै तो न्यू लागै यो फद्दू बना रहा है, किमे कोनी बनांदे चा चू, घरां ही पीवांगे। फिर बाळक चिलक होंते रहेंगे, फिर तो कोई हो खिला लिया करे। यार एक बात बता, इब मैं एकदम किसकी घेटी मोस के ल्याऊं रुपये? एकदम कोनी, काफी टाइम तै गेला लाग रही हूँ मैं तेरे पे, 1 लाख रुपया का भी जुगाड़ नहीं बना। ठीक सै। दिया था ना जुगाड़ तो मेरा। मैं नू सोचूं थी, जब 5 लाख का प्रबंध ना हो ना, तो थोड़े बहुत का हो जा, घरां ल्याके ना लत्ता कपड़ा टेक लूं, ना तो लाख रुपये बने तेरे पे, 5 लाख तो बहुत दूर की बात सै। अरे, ये मेरी बेइज्जती होगी मेरे दोस्त के आगै यार। क्यां की बेइज्जती? अच्छी इज्जत के झंडे लहरावे थारे। मैं कहूँ, लुगाई के ताणे आदमी की इज्जत होया करे, अर वा तन्नै मेरी खो दी। यो फौजी भाई था मेरा, अर मन्नै रुक्के मार के बुलाया, मखा आ जा, चा पीजिए। सुन, आज के टाइम में इज्जत रुपया गेल्या होवै है, वो तेरे धोरै सै कोनी, तो इज्जत के तो ना ये जिक्रे करने छोड़ दे तू। आई बात समझ में? जब गोज में रुपये होंगे ना, जब देखिए इज्जत। सारे जने न्यू करते हांडेंगे, तोमर जी, तोमर जी, आओ जी, चाय पी के जाओ। ठीक सै, जब होगी बूझ। तेरी सारी बात सर माथे है, फिर मन्नै नू बता दे, जब तक तू इज्जत नहीं करेगी, तो बाहर का कौन कर देगा? पहले का टाइम कोना यो, जब लुगाई आदमी के पां धो धो के नै पिया करती। कलयुग सै कलयुग। आज के टाइम में लुगाई भी उस आदमी की इज्जत करे है जिसके धोरै रुपया हो। ठीक सै, रुपये कमा, इज्जत करवा। जा। बना दी चाह तो तन्नै। सही कहूँ मैं, कर ले किमे, ठीक सै। अरे मन्नै चाय बना लेण दे, जा। लुगाई भी इज्जत करेगी अर गाम राम भी रुक्के मारेगा। वो आदमी बाहर बाट देखण लग रहा है। जा लिया होगा, इतनी वार में तो बैठा रहेगा बेसरा में धाप के फिर। गर्मी में मरेगा के? करवा ली रांड नै बेइज्जती। एक चा की घूंट कोनी प्याई गई। या सही इज्जत के बट्टे लुवावैगी मेरे तै। यो के सोच के गया होगा? अर लोग आगे के कहेगा, अक इनका जुगाड़ तो कोनी पाणी पीण का भी, अर ये बुला बुला चा के नोंदे देवे, अर फिर वा चा भी कोनी। हाय माँ, दोबारा रोटी गरम करी है, घरां जाए खा लेनी, घेर में बैठी तू। बेबे, घर नै के सै? काम तो घेर में सै। देखिए, क्यूकर गोबर कटण लाग रहा, भैंस नुहाई सै अर भीतर बांधी सै। फिर यो काम तो रोज होया करे, तू घर तै तो कदे बाहर ज्यादा लिकड़े कोनी, आज तू उरे बैठी है। बेबे, किमे बात है नी, वा बता दे मन्नै, के चल रहा है? इसी किमे बात कोनी, और घर नै के काम सै? साची बात बता दे भी माँ। बात तो मैं बता दूंगा। आवे माँ, तन्नै के दिखा कोनी था अक इस सूट का रंग लिकड़ा है, इस धोळा खंडकैगा, नाश हो जाएगा। भाई, मन्नै सुपना कोनी आया था, दो बार पहली धो लिया था। यो सर्फ ए बेरा नी किसा आवै सै, निरे लतड़ियां नै काटै सै, चढ़ गया होगा रंग। हाय माँ, या ए बात थी तो बाबू ओड़ै जाए क्यों जुलूस काढ दिया? अड़ोसी पड़ोसी किस तरियां देखै थे, इसी तो कोई बड्डी ए बात कोनी थी। बड्डी बात क्यां तै कोनी थी? गमी नै जाणा था, अगले खड़े पैर रह गए। फिर घणे थे खंडके, एक के तो कोनी था, दूसरा बांध लेंदा। उसे तो आंख लाग रही थी, और मन्नै भी बेटा घणे दिन समाई कर ली, इब समाई कोनी करूं मैं, दे के तलाक और अपणे पीर जा बैठूंगी। तलाक? हाय माँ, बावली होगी के तू, इस उम्र में तलाक देवेगी? सारी उम्र होगी सै नै, ठीक सै, तमनै कोनी बेरा, ये तो काल स्याणे हुए सै। तो लोग हमनै के कहेंगे, गाल में लिकड़ना है। माँ ए जे तलाक लेगी तो बहुआं पे एतबार कौन करेगा? इसनै लुगाई की कदर कोनी, और मैं लिकड़ जाऊंगी ना, जिब नू बेरा पाट जाएगा लुगाई चीज के थी अर के काम करया करती वा। माँ। दिन में तारे दिख जाएंगे इसनै। एक बात बताऊं तेरे ती, ये छोटी छोटी बात है, कोर्ट कचेरी थाणे ती नहीं जाणी चाहिए, ठीक सै? ये तलाक आला इसा मैटर चला दिया, लुगाई ठावैं झोला अर गद्दणी लिकड़ जाए। के बात है? नू बता तू, कह देंगे बाबू नै तो, अक आगै तै इस तरह की मार कोनी मारेगा भाई। कोनी समझे भाई यो, इसनै तो बस ठा झेली अर कर पटमेली, चाहे कित्ते लागो और कित्ते ना, अगली नै कर रही जाओ चाहे फिर। फिर घरां जाण तै कौन सा सॉल्यूशन हो जाएगा, हैं? घरां जाण तै हो जाएगा, और तलाक नहीं लेण दोगे तो बेबे आड़े कदर कोनी मेरी, मेरे भाई भतीजां में घणी कदर सै, हाथां छां करै सैं मेरी। माँ, चार दिन में धक्के मार देंगे, कोई छां कोनी करै, ठीक सै, ठिकाणा ठिकाणा है वो माणस का। क्यों मार देंगे भाई? काम उरै करण लाग रही सूं, काम करके रोटी खाणी सै, बोले काम का प्यारा, चाम का प्यारा थोड़ा ए सै। माँ, तू एक आधा दिन जा सै, जे तेरी सेवा बणै सै, जे तू रोज रहेगी नी ओड़ै, तेरै धक्के आपे लागेंगे। बेटी, यो बहम काढ दे, यो बहम तेरे सुसरे का सै, अक रांड कित्ते ना जा सकती। फिर माँ, इसा जुल्म ना करे, कित्ते कोनी जाणा, बाबू नै समझा देंगे। लुगाई के दो ही ठिकाणे सै, के पीर अर के सासरा। सासरा में कदर ना होगी तो बेबे पीरे जा सकै, और तो सुन कित जाओगी वा। कदर ना कदरे पड़ी है माँ, किम्मे दिक्कत कोनी है, समझा दिया बाबू तो मन्नै। अरे तो भाई चल, इब घर नै रोटी खा ले, चल। उरे ल्यांदी बेबे तो रोटी खा ना, उरे कोनी ल्यांदी, उरे कै दिन खाओगी घेर में? बाबू किम्मे कोनी कहंदा, कह दिया भाई। उस तै आंख आंख मिलांगी, वो फिर जांदी, फिर छोड़ा ही डाल देखांगा, मेरे बस की बात नहीं है फिर। किम्मे कोनी कह, जा। आजा। जा, माटी पीट के राखी है जमाई। अरे बेरा ना बाळक भी कित उड़ गए। बाबू। हाँ बेटी। मन्नै थारे तै एक बात करणी है। हाँ करो, एक क्यों दो करो। देख बाबू, बात तो मैं कर लूँगी, पर बात करण तै पहलां ना उस बात का समझणा बहुत जरूरी है। देखो, आपनै तो बेरा है, मेरी माँ नै सूटां की दुकान कर राखी है। हाँ, बाजार में कर राखी है। हाँ, और बहुत टाइम तै कर राखी है बाबू। जब मैं 15 साल की थी ना, जब तै मेरी माँ दुकान नै चलाण लाग री है। अर ना मेरी माँ, माँ क्यों, मैं भी उड़ै बैठ्या करती, दुकान क्यूकर चलाणी है, सूट क्यूकर बेचणे हैं, कित तै खरीदणे हैं, मन्नै सारा ज्ञान हो रह्या है। तो बाबू, हुनर होया करै ना एक, मैं खुद नू चाहूँ हूँ अक मैं भी अपणी एक दुकान खोलूँ। इब देख, तेरा बेटा तो किमे इसा कमांदा कोनी बाबू, अक महीने आले दिन आच्छे ल्या के नै दे दे है। एक खेती बाड़ी है, इसके सहारे कितने एक रुपये आ जां, इस चीज का आपनै भी बेरा है अर मन्नै भी बेरा है। खेती में तो बेटी तन्नै बेरा ए है, एक फसल काट ली अर अगली बोए दी, अर किमे घर की चीनी पत्ती आएगी, सरफ साबण आएगी, अर खल-बंदोले आएगी। फिर नू है, तू तेरे आली बात बता, तू के कहणा चाहवै है? बाबू, इब देख ल्यो, आपनै अपणे मुँह तै कही है अक सिर्फ इतना क बणै है, चाह चीनी आ ज्या है, सरफ अर खल-बिनोले आ ज्या हैं, पर इतने तै बाबू काम तो ना चालै। इब आगे बाळक भी होंगे, उनकी पढ़ाई भी, लिखाई भी, ब्याहणे थ्याणे, खर्चा बहुत घणा होगा बाबू, तो खेती खेती तै काम चालै क्यूकर? बेटी, खेती के अलावा अपणे धोरै काम भी के है? हाँ तो बाबू, काम नै बढ़ाणे की तो बात करण लाग री हूँ। मेरी एक या सूटां की दुकान ही खुलवा द्यो, बढ़िया काम चालैगा बाबू, और सब क्यां की मौज हो जाएगी। बेटी, वो तेरे पै संभलै तो कोनी यो काम एकली पै। एकली नै क्यां नै संभालणा बाबू, तेरा बेटा है मेरी गेल्या लाग के, वो भी काम नै सीख जाएगा। अर बाबू, बेरा कितना मुनाफा है, 500 रुपया का सूट खरीदांगे ना आपां, उन्नै 1000 का क्यूकरे बेच ल्यो। अच्छा बेटी, तो फिर मन्नै के करणा है? अर इस काम में तो मुनाफा भी घणा ए है। करणा यो है बाबू, एक बार 5-4 लाख रुपया का जोटा मारो, दुकान खुल जाएगी, लत्ता कपड़ा गेरा जावैगा, फेर देखिए बाबू तू, धरा टूट जांगे, महीना आले दिन नोट गिणैगा, महीना आले दिन। बात तो ठीक है बेटी। हाँ। और तेरी सासू के खाते में हैं पीसे, आ ले, ये आ गई। वो पीसे ल्या कढवा के बैंक में तै 5 लाख। कौणसे पीसे? जो तेरे खाता में पड़े हैं। मैं ना कढवाऊं। क्यां कोनी कढवावै? अरे ना, कोनी कढवाऊं, के बात के बात है? बहू की दुकान कराणी है। उल्टे दूंगी यार थारे, 1 रुपया नहीं रखूं। मन्नै ना उल्टे चाहिए। यार, रांड कोनी मानै, ठीक है। बाबू। यो जो कद्दे भी मान जे तू। बाबू, लड़ाई हाथापाई तो करो मत ना। मेरे मारण की किसने कही थी? ठीक है। पर तड़के नू कह ली, बहू खातर पीसे ल्या दे। जी, मैं भी तो नू कहूँ ना, कोनी पैसे। क्यां कोनी? खाते में सै। सै मेरे खाता में, अर कोनी दूं कढवा के, तू क्या डंड मांगै उनकै? देख ले, कढ़ी पकाड़ की आप छानी हो है या रांड, कौण सा भी काम कोनी बणन दे। जब तै मेरी औलाद कामयाब कोनी होई। देख ले बेटी, नू बांझी मारी है ना सदा। भरमा, ये गलत बात है तेरी, ठीक सै, किसे गलत काम खातर रुपये कोना मांगती, काम चालैगा ना, वो अपणे काम आवैं रे। रहण दे, इसा अच्छे काम खातर है, बाण छह गड्ढे हैं इसकै, इब तो छह सूटां में काम चाल जा, फिर छह और लगा ले। देख ले, देख ले, मेरी बाण, मेरी बाण बाबत के, हैं? मारूंगा जान तै। ओहो। क्या तो मारेगा जान तै? ठीक है। सच्ची कह दी तो गधा के मैं घी का ले ले, मेरी ना फोड़ा सै। दुकान कराऊंगा अर कराऊंगा बहू की, अर पीसे दे दिए मन्नै। ठीक सै, ये गुट्ठे नै काट ले जाऊंगा। तीसरे दिन आड़े झोला रहेगा उनका। बेबे। समझ गया? वो तो आड़े रहेंगी। तो फिर अपणी बाणां खातर करवावै यो। ठीक है। तेरी कमाई खातर ना करवाता। तन्नै के जरूरी है दुकान करनी? रोला हो गया घर में। तो रोला गलत काम पै कर रहे हैं, बता। राह सर की बात कहूँ, साथ क्यों ना देंदे मेरा? मैं तेरे गेल्यां हूँ बेटी। अब तो मेरा गेल्यां है, मैं तो अठन्नी ना दूं काढ के। कौन दे? बिना रुपया गेल्यां के करूंगी बाबू, रुपया वाला माणस चाहिए मन्नै तो। कोई ना बेटी, रांड का चेक ले जाऊंगा मैं भर के, वो चेक बुक में तै, अर फिर ल्याऊंगा कढा के। आहो, कसूती कली आ रही है भाई। सुणै है के? के सै? ये कटड़े के 17,000 रुपये लाग गए हैं, अर यो कोनी पड़े, वो नस्ल नरिये हुए हैं। तो फिर मन्नै के बेरा सै डांगर के बारे में, के भाव सै, क्यूकर लागै हैं, कितने पीसे लागै हैं, यो ज्ञान तो तन्नै ए सै। ज्ञान तो मन्नै ए है, फिर तेरी सलाह ल्यूं हूँ। न्यार फूस का तो इसका तू ए करे है। इसी कोई बात कोनी, डांगरां का न्यार मैं नहीं गेरूंगी तो और कौन गेरेगा? कोई बात कोनी स्याणा, पैसे लागै हैं ना तो बेच दे इसनै। ठीक सै भी ले। अरे उरै आ जा रे भीतरे। रे बेहूदी रांड, अरे तू जाए तो राजी राजी बोलै थी मन्नै, अक इसका साला ही करताला ही काट दूं। हाँ? राजी राजी बोलो, राजी। ले। रांडे? हाँ। तुड़ा दिया बुड्ढा वारा हाड मेरे। तोड़ गी रांडे। मन्ने के नू बेरा था, या कुर्सी ना हटा देगी। अच्छा आड़े कटड़ा बेचण आया। इतना कटड़ा कोनी, इतना ही हाड तुड़वा गया। हाथ भी टूट गया। अर रांड चाल गई। मेरा चालू हूँ। तो माँ सुण तो ले। के सुणूं? तू भी जाया कर दे। न्यू जाया करे। ए माँ, माँ, माँ। के हो रहा था रे? क्यां तै कूटो हो मन्ने? अब मैं इनको देख, नू रूस के नहीं जाया करते। कोई बात कोनी कि मैं कह दी, हो गया बाबू की तो सारी हाण की आदत हो रही है। बेबे, सारी हाण की आदत कोनी, मेरे पे कोनी हाड तुड़वाए जांदे, ठीक सै? तो मेरी हाँ, वह कुतकर जी देख दूं। तो मेरी सुण ले। तू डट जा, तू बेवती रांड, तेरे मैं जाड़ा पै मारूंगा मुक्के। मेरे क्यों मारै जाड़ा पै मुक्के? जाड़ा मार ली घणे दिन है, इब कोनी ओटूं तेरी। गलती तो कहूँ है बाबू, पड़की होगी कुर्सी करसी पर तू। बाबू चुप हो जा नी। अच्छा बेटी, मैं चुप हो जाऊं, रांड की सलाह लूंगा कटड़ा बेचण की, मीठी मीठी बोल की, कुर्सी हटा दी, मेरी गुद्दी लाग गई जाके। हाँ। बड़ा दुख है। माँ, ये के अच्छे कर्म है? बुढ़ापा में कोई हाथ पैर टूट गया नी, मुश्किल हो जाएगी। इसके कित्ते हाड पैर ना टूटे, मैं मेरा काम ते ही लाग रही थी, इसने ध्यान देना चाहिए। अक कड़ै बैठण लाग रहा, कड़ै कुर्सी सै, और मन्ने मत रोको, मैं तो मेरा भाई का रहूंगी, या गई पे लिकड़ के। तू जा, तेरे बिना को सा सर सुन्ना होए है। ए माँ, तन्ने जाणा है नी, मालपूड़े बणाऊं थी, वे खा के चल जाइए। ए मन्ने ना खाणे थारे मालपूड़े, इस बुढ़ंगड़ ने जरूरत सै मालपूड़े की, यो जंग जीता को माणस खाणा। ए बरमा, कोई सा घाट कोनी तुम तो। इसने जाण दो बेटी, अर तार लो। अर घीस नहीं बंधवाई ना, तो मैं भी मसूदी की पोती नहीं, जंगले में का देखेगा मेरा तलाकी। ए माँ, तेरे पर के 70 हो, जंगले दिखाणी है। आई है जंगले दिखाण आली। बाबू, घाट तो तम भी कोनी, हैं? जमाए ने घर के दो टुक्कड़ ना हो रहे हो। तमने और किमे इस ढूंढ में काम सै कोनी। 24 घंटे या लड़ाई झगड़ा चालै हो रहा है। हाँ बाबू, के ज्ञान करोगे? एक आधा मर जाओगा, जिद मानोगे, कुएं समझ जाओगे। अरे किमे तो शर्म आ ल्यो, बालक सो तम। ये तो देवर बालक ते भी ऊपरले हो रहे हैं। बालक तो एक आधा थप्पड़ चट्टू मार देवे, इनका के तो मारे और के नहीं मारे, के वे तो राजी बोलण लाग जाएंगे, के वे सींग फंसाए पाओगे। सुण राखी थारी रामायण, मैं ल्याऊं माँ ने। कोई ल्याण की जरूरत कोनी रांड ने, उल्टा आ जाए। दो चार दिन रहेगी नी तो गुस्सा आपे ठंडा हो जाएगा। सही कहण लाग रही है चंपा। कोनी सुणदे बेबे ये। तो एक मिनट भी ना रहूं। ए माँ, माई, देख। के भाभा करता हो भाई? माँ, नू रैली ना काढे शिखर दोफारी, बैग ठा के तू लड़ाई मचा के मामा के जाण लाग रही। मन्ने जमा भी रैली नहीं काढी। आपका तो खोट उस माणस ने दिखा कोनी, हमेशा मेरा खोट दिखा सै। मैं इस आदमी के दर्शन देख के राजी कोनी, फिर भी के नाम सै मेरे मीठी मीठी बातां ना नू लग गया होगा नेड़ै। क्यों भाई? तो फिर एक जी मैं बात बोलती नहीं, चलती नहीं। एक बात बताऊं के, तम न्यारे न्यारे कर दिया तो। हाँ, जमा सुथरा काम है भाई। हैं? तू अपना बैठक में रह लिया करिए, अर बाबू दरवाजे में रह लेगा। बस ठीक सै, मैं शिकल ए नहीं देखना चाहती। फिर इब तो मैं जाऊंगी भाई, इब तो मेरा जी उठ रहा है जमा करड़ा। ओड़ा जाने की जरूरत कोनी, मैं मिलवा ल्याऊंगा मोटरसाइकिल पर। ना भाई, फिर या की फिर वो तो जांदी दिखेगा मन्ने ओड़ा। फिर दिखे जाएगा, नू को जान ते मारांगे। एक काम कर ले तो भाई, के दो दिन उसने खंदा दे, और जब उसने नहीं खंदाना तो मन्ने खंदा दे दो दिन। मैं उसके धोरै रह ही नहीं सकती दो दिन ताईं। माँ, कोई बात कोनी, हाथ जोड़ूं तेरे आगे। देखी, हम धक्का दे तो किसका भेजा? हैं, आपकी मर्जी तो जा तो जा। ये तो कोई बात कोनी माँ, चाल मैं रहा तेरे धोरै, देख दो दिन मैं तेरे धोरै रहूंगा, मैं कितने कौन सा खेत का भी काम छोड़ दूंगा। जो शिकल दिख गया ना उसकी, तो कोहड़े तो काट दूंगी। के बाड़ी ला रखी है यार, हैं? कै दिन हो गए ना बोई ने, उड़ै ही खड़ी है बता। उड़ै ही खड़ी का के मतलब है? ओड ओड पौध खड़ी है बता, ऊपर थोड़ी बहुत तो सरका है। अरे जीरी की डाल पौध को लानी होंदी, बीज बोना हो है। बीज बोना हो है। हाँ। बता। नू बेरा कितना टाइम लाग कर, कितनी मेहनत लाग है। रहन दे ना मेहनत, हैं, जितनी मेहनत लगाओ हो ना, इतनी यार आमदनी को ना देंदी। और मैं नू कहूँ थी, ये गेहूं के रुपये आए थे ना, 1 लाख रुपये तो हमने खेती पर लगा दिए। जब 1 लाख रुपये मेरे ती दियो है ना, लाख के 2 लाख बना के नहीं दियो है। इतनी बड़ी दुकान खोल लूँ है सूटां की, ठीक सै, और आए महीने दियो है खर्चा वो न्यारा। तन्ने नू बेरा है के माँ बाबू ने या खेती कर कर के पढ़ा दिए, लिखा दिए, और एड बड़े कर दिए, और ब्याह भी इसे खेती ते कर दिया। एक बात बताऊं, पहले के टाइम में ना काम कोनी होया करते, माणस ना खेती बाड़ी के सहारे जीवन यापन करया करते। इब ना टाइम भी बदल गया, काम भी बदल गए। तन्ने बेरा है आज के टाइम में कितने काम आ गए हैं, कितनी आमदनी होवे है उनते, खेती का भरोसा कोई कोनी रहंदा। यार तन्ने के लागे है, बाबू कंदी रुपया हाथ पे धर देगा? कई बार तो मन्ने भी कह ली। अरे एक बात और, माँ बाबू का रोला माच्या रह है, कोई या बात सलाह घलण लाग गया ना, तो माँ चंगरा दे है बाबू ने। तेरी माँ तो सही असली खप्पर भरनी, उस दिन बात बनदे बनदे ना करवा दी। हैं? न्यू बोली लुगाई ना उधार में ठा ले जाएंगी सूट। तेरी बुआ बाबा आऊंगी ना, न्यू कहेंगी दो की जगह चार बांध दियो, घर के दस है दुकान है। यार इन्हीं की लड़ाई दंग्या में तो आप पाछा रह रहे हैं। नहीं चाचा ताऊ देख ले, सारे कित के कित पहुंच लिए। माँ बाबू को समझ में ना आती है या बात, हैं? अर मन्नै तो रुपया खातर मेरे भाई तै भी कह के देखी थी, मेरा भाई भी न्यू बोल्या, "बेबे, कोन्या बात बणै।" जै एक बार लाख रुपये मेरे हाथ में आ जाए ना, मैं न्यू कहूँ, इसा टकाटक सूटां का बिजनेस स्टार्ट करूंगी, देखदे रह जाएंगे लोग। पर यार, ये भी इस चीज खातर तक थोड़ा सा तो तन्नै भी न्यू थ्यावस राखणी पड़ेगी कि मैं एकदम तो कड़ै तै ल्या के दूं रुपये। के करण लाग रही है न्यू? पीसणा करूंगा। बेबे, न्यू पीसणा कोनी बणै। तन्नै देखी कोनी के सारी रोटी में करकराट हो रह्या था। न्यू कर ले, कट्टा काढ ले, पहले बरसा ल्यांगे अर फिर उसनै धो ल्यांगे। माँ, धोण की कोई जरूरत कोनी कणक नै, एक आधी डली सै वे, न्यू हाथ गेल्या काढण लाग रही मैं। एक आधी डली ना तो तन्नै दिखै अर वा फूट के चूरा हो जा सै अर इन गेहूं में चिपक जाए बेबे। रहण दे, इबे मेरी आंख फूटी कोनी, दाऊं दिखै सै। मन्नै तो फुट्या बरगी हो रही सै दिखै। खेती बाड़ी करोगे ना तो नरे डले खाओगे, ठीक सै? तेरा एक बात और बताऊं तन्नै, और बाड़ी बूड़ी की में नी, को पेड्डा दिखै है। हाँ, खेत में तो आए हाँ इब। एक काम कर ल्यो, उसनै बुआ की और धान बो दे उन्होंने। अच्छा, क्या में भरेगा धानां नै? घूंट तै ही पाणी की ओड़ सै कोनी। तन्नै बेरा कितना पाणी चाहिए उसमें? तो पाणी चाहिए, ट्यूबवेल रहे बतेरे माँ, नहर का भी लग गया हिसाब। अच्छा, चल ठीक सै, मेरी बात सुन। बात है, किसी पंचायत बैठा रहे हो आप? पाणी सा सै, चिड़िया पी ले तो वा भी मर जा। चल धानां आली भी छोड़ पर माँ, न्यू बता, जोण सी या बाड़ी बोई है तन्नै, खुभात भी मांगेगी या? फिर बेबे, जिसी खुभात होगी, इसी फसल भी होवेगी। लाख रुपये तो उस बाड़ी पै तो पहला खर्चा हो लिया, 1.5 लाख रुपये और लागेंगे मरे तो मरे। टिंडे लग उस पै आ ना लिए। तो पर माँ, मैं न्यू कहना चाहूँ, जो म्हारे हिस्से में जमीन आवै है ना, उन्नै बवा द्यो और वो खर्चा जो लागेगा ना, वो म्हारे तै दे द्यो, ताकि मैं अपना बिजनेस स्टार्ट कर सकूं। एक बात तो है बेटी, बहुत हिसाब लावै है। जै मैं न्यू हिसाब लाऊं रे, तो मैं तो करोड़पति हो ल्यूं रे। हाँ, तो बाबू लाणा चाहिए ना हिसाब किताब। ये बिजनेस करना है, दुकानदारी करनी है, तो हिसाब किताब तो लाऊंगी। देख बेटी, बिजनेस करना है, दुकानदारी करनी है, तेरी सासू खाता में पड़े पीसे, वो ले लो। फिर किल्ला कानी, ये बात नहीं, सरगंजा हो लिया है, बहुत घणे तसले गए जब किल्ले मोल लिए मन्नै। अब बाबू, पर मेरी माँ के खाते में पड़े पड़े उनका डिम्मक लागण लाग रही है, तू ना तो कढवा के देंदा। Our new कह दे है, माँ का खाता में पड़े हैं, माँ का खाता में पड़े, पड़े तो हमने भी दिखे हैं। भाई, माँ ना देवै अठन्नी। ले। माँ कानी ना आंख आली करया करो, ना आंख करया करो। पर माँ ब्याज ले लिए और के करेगी? बेबे, मन्नै थारा ब्याज ना चाहिए, समझ गए? किम्मे तो म्हारा हिस्सा आंदा हुआ उसमें माड़ा मोटा। ना, अब ना। जमा ए बेदखले कर दिए तमने। ना तो मांगदा तेरा बाप और ना मांगदे थामे उनका कुछ। तेरी औलाद होगी, माँ बाप तो वे भी देखे हैं मन्नै, कर्जा ले लेके ना बालकां का काम चलवांदे। अरे तेरे तो रोंदे सोंदे रुपये ना लिकड़ते। कर्जा तो मैं भी ले दूंगी बाहर तै ठा के नै, फिर काम तो ढंग का होणा चाहिए। काम में के खराबी लागी पर माँ तन्नै? कोई मर्द माणस चढ़े ना दुकान पे, और जो चढ़ेगा तो अपनी लुगाई गेल्या आवेगा, बता। हाँ और के, अर लुगाई दुकान में बड़गी तो पांच चार सूट ले बिना तो वो लिकड़ै कोनी क्या है भी। और दूसरी बात या, जुए सट्टे खातर हामी नहीं मांगदे रुपये, काम है माँ, और काम में रुपये लागेंगे। ठीक सै, जाओ तम थारा काम कर ल्यो। बण ग्या अड़ै बिजनेसमैन, जमीन नै खाली करके क्या बिजनेस कर ल्योगे तम ही? जाओ, सरक ल्यो आगे नै। ठीक सै तो बाबू, अगली गेड़ा ध्यान राखिए, मेरे हिस्से की जो जमीन सै ना, मैं बूंदा कोनी ठेकण देऊंगा। जा, मैं दुआऊंगा तेरी ठेकण, अगाड़े काढूं डोग्यां में को। राजी सलाह देणी पड़ेगी। ना कोई न्यू पूछे। आडा आडा और देखे है। मेरे तो एक कहाणी समझ में कोनी आंदी, ये खेत में करण के गए थे? करण नै के करै थे माँ, डोला को पकड़ हांड के आगे। किम्मे कोनी, अमरूद के नीचे बैठ के तो अमरूद खाए हैं, अर डोले डोले इन गट्टे बढ़ाए हैं, अर फेर ये घर आए हैं। अर इसकी माँ नै सारी उम्र होगी सूट बेचदी नै, मेरे ती तो एक 50 रुपये पकड़ावै है वा। ए माँ, थारी रामायण तो न्यू ए चालेगी। मैं तो चाकी का बटन दाबूं सूं, वो पहलड़ा पीस दूंगी, ये फिर धो ल्यांगे। ठीक सै। और मेरी बात सुन ले कान खोल के। हाँ, बता। इस टिंगर का नाम ना करवा दिए जमीन, ना तो 1 मिनट में पत्ता चाप कर दिया गेल। तू बोली हो रही है के? सारी उम्र होगी, मैं तो तेरी सुणदा हूँ और तेरी सलाह बिना मैं कराऊँ हूँ उसका जमीन नाम? ना, इसने सुनी कोनी तने टिंगर की? मेरे नाम की जमीन ना खाली राख दियो, मैं ठेका नहीं दूंगा। देख क्यूकर बोलण आया लुगाई के गेल गेल। जै इब जमीन नाम करा दूंगा ना, अंतकाल भी कोनी हो, उस तै पहले तो यो बेची पाओगा। हटिए, हॉर्न कोनी इसका, ना ब्रेक है। ओ, क्यां खातर ले आए हो? रै कमाल की बात सै, क्यां खातर ले आया, काम की चीज सै। आपणे तो चेजी भी कोनी लाग रही, चेजी आला होया करे ये तो। इसका माथा भी लग रहा क्या कि चेजी में चलेगा, कैम चला लो चेजी तो। इब इन्वर्टर मन्नै खोब धर के ल्याणा पड़ा बस स्टैंड पे, तो गद्दनी धर लिया इसके ऊपर। फिर इसमें कितना का बोझ था, हैं? क्यों अड्डे काम करया करे तू सारे दिन? एक नंबर का सांग सै। अर थारी गोबर पर लड़ाई मची जा ना उरै, कदे काकर का बारणा का तसला गेर दिया, कदे समरसी चला के नाली में को बुआ दिया। कोई जरूरत कोनी है। खेत में गेरया करांगे, तीन चार तासले इसके ऊपर भर के धर दिया करियो, अर गद्दण ही ले जाऊंगा। क्यों बिना मतलब के रुपये लगाण लाग रहे है? लोग तो एक एक रुपया जोड़ण लाग रहे हैं, ताम खोण लाग रहे हो। अरे रुपये खोण की कित तै बात सै, नशा नुशा थोड़ी करके आया हूँ मैं, चीज ले आया हूँ घर में। फिर रुपये कित तै ले आया तू? दूधिये पै ले गया 3000 रुपये। फेर खल कड़े तै आवेगी? तो खल तो लियावांगे यार, देखी थी मन्नै आधी बोरी पड़ी ही पे तो। इसे तो थारा मिल चालदे कोनी, भी महीना आले दिन तनख्वाह आंदी और खल बिंदोले आ जाएंगे, हैं? किसकी है ये? अपणा खातर ले आया है। ये रीना नी ठीक कहण लाग रही है, दुकानदारी कर लेंगे, उसमें दो आने बच तो जेगे। मन्नै वीडियो में देखी थी, वा लुगाई बेरा के कहवै थी, 250 का सूट, ऑफर वो भी, तो घणे बचदे होंगे उसके रुपये, जदे तो इतने सस्ते देवै। और सही कहण लाग रही है, बेरा है, टाइम टू टाइम सेल काढे हैं लुगाई, बचे होड़ माल नै काढ दे हैं रेट टू रेट, बहुत घणा फायदा है। एक बात बताऊं के, इस पूर के रपिये और टूर के स्वाद कदे ही पूरे कोनी होया करें। तू तो पहरण जोगी नी रही लुगाई, ठीक सै, इननै पहर के न्यू दिखाओ म्हारा ब्योंत के सै। जा तो कहूँ, सूटां के ऊपर जितने रुपये गेरे ना आज के टाइम में, किसी चीज के ऊपर पाणी की ढाळ ना बांधती लुगाई। अच्छा, ये पहरे पाछै अच्छा ब्योंत लागण लग जाए। और तो न्यू बता, खेत में कितने के रुपये बचे? छठे महीने रुपये ल्यावे तू, वे न्यू लाग जे। आज के टाइम में पहनावे तै माणस नू जज करया जा है कि इसकी गोज में किमे होगा कि ना होगा, चाहे गोज खाली पड़ी रही हो। हाँ। लत्ते सुथरे होणे चाहिए गात के ऊपर। हाँ, तो जो आपका गात कानी चालेगा ना, वो नाश ए करेगा, उसके धोरै नी पाणा पीला पीसा भी। देख ले, म्हारे बाबू तो थे मोटी बुद्धि के, अर यो भी इसा ही हो रहा है। देश का मन्नै ठेका ठा रख्या है के वे सुथरे पहरेंगे तो मेरे धोरै तो आमदनी आवेगी, चाहे गोज में उनके किमे हो चाहे ना हो, ठीक सै। बाकी भाभी नू है, मेरा भाई तो ये काम करे ना, फिर तो किमे सोचां रे, ये तो करेगी काम, लुगाई की कमाई तो इसी होया करे। तेरा भाई बिना मैं के सूं, तेरा भाई तो मेरे गेले ही सै। कपड़ा लत्ता ल्याणा, ले जाणा, गाड़ी चला के तो वो ही लेके जागा, गेर के भी तो ल्याणा पड़ेगा लत्ता कपड़ा रोहतक छोरी मार्केट में तै। रोहतक की छोरी मार्केट में तै? या तो कसूती मार्केट है बा फिर तो। ओहो, मंद बुद्धि प्राणी, छोरी नी किशोरी। बेबे, इसकै आधी बात समझ में आवे। अच्छा, नाम भी किसे किसे मार्केटां के बता, छोरी चीचड़ में सांग लाग्या करे हैं। यो मार्केट का नाम धर तू दिया। रहने दे, जिन बातां का ना बेरा हो तो ना बोल्या कर। हाँ, तो कोनी बोलता फिर, इसी नै वेटर नै तार के ले जा। बेफालतू में लगा दिया रे। हैं? बेफालतू में क्या, छवा भी करना चीज आएगी। क्या करेंगे इसका? एक बात सुन ले भाभी, जे रात नै तेरै कोई दिक्कत हो जा, हाँ, गाड़ी नहीं आवती इसमें, गम दनी तेरै गेरूंगा, आडी ले जाऊंगा। अरे, भट्ठा थोड़ी खोलना है, भट्ठे भुट्ठे में होया करे इस तरह का सांग बांगी ईंट ईंट धरण खातर। अरे, कै हजार लगाए इसके? काहे को लागे, तो इन्वर्टर ले जा। तो ये तो ले आयो, गाड्डा चला के ले जा भीतर, हाँ, मन्नै बाहर काढ दे, खड़े हो ले, मेरा काम कर। बाड़े पे चढ़ाऊंगा के ले जाके। बेरा कोनी, पहले सोच रही है बात। ज्वार की भी रोटी ले आऊं था इससे पे। फिर ले आ नी, कौन नाटे है? अरे नोले, मन्नै घेर में जाणा था, मन्नै और पे चढ़ा रहे हैं। घेर में के तू काटड़न खुर में खुआ क्या होगी? काम कोनी, बकवास करण आ रहा, उम्र में तेरे तै बड्डी है, लिहाज तै बोल्या कर। उम्र में भी, जाथर में भी। इसनै कौन ले जागा चला के? इसका गेर ना घाल दिए, बिना ब्रेकां की है। देखी नी, बिना ब्रेकां की अड़ा के खड़ी कर दी बीच में, मैं भी कोनी काढदी बारी। ले भाई, गर्मी भी जमा बहुत भुंडी होण लाग गई। ताऊ है, रुकिए एक बार। हाँ, बोल बेटा। चल, घरां चालूं था मैं भी। हाँ, चाल, मेरे बेटे नै रोटी खुआऊंगा और लासी पियाऊंगा। और ओड़ै फिर पी कै लासी दरवाजे ही में सोई जाइए। ताऊ है, लासी पीणे खातर कोनी जांदा मैं। और के काम है? मन्नै तो 2 एक लाख रुपये ल्याणे हैं। मेरी माँ घाली थी मेरी ताई धोरै, 2 एक लाख रुपयां की जरूरत थी। नू बोली, भाई, 2 एक बजे आ जियो और ले जियो। और नू बोली, ना ब्याज ल्यूं। ना ब्याज ल्यूं? अरे बेहुदी रांड, म्हारै रपिये कोई नी। कमाल करे ताऊ है, मेरी ताई नै हाँ भरी है। भाई वाह पागल है, अब बेहुदी नै है ना, ऊंच नीच का बेरा कोनी। अक आदमी नै खड़े पैर नाटे पाछे के रहेगा, खड़े पां डूब जे है आदमी तो। और उसकी ना मानना, वो दिमाग तै मेंटल हो ली। तो मानना के कोनी ताऊ है, इब मैं तो खड़े पैर रह जाऊंगा। रह गया, उसका भरोसा तू मन्नै पूछदा। मैं देखूं बेहुदी नै। यो तो आसा रासा रुपया टेम पर डोबेंगे तो। आए रीना, देख ना बेटी, तू पढ़ी लिखी सै, डेट डाट तो नहीं जा रही इसकी? ना, ये तो अगले साल 11वें महीने ती चाल लगायो। अच्छा। हाँ। भैंस के निरे चिच्चड़ हो रहे सै। अरे, ये तेरा बाबू के फोटो सै, ये देख, ये दोनों भाइयां के। अच्छा। और इसा था जी बे। जवानी पहर में। और भी सैं फोटो तो इसमें, देख। देख, अरे, दिख गया। बेवती। के है? घुसना नहीं सै। अजय की माँ आगे तन्नै पीसां ही आ क्यां खातर भरी, और किस पै पूछ के भरी तन्नै? दूसरे के पैसे खातर पूछ्या करे, किसके पैसे होवे? मेरे पैसे हैं और मैं दूंगी कढ़वा के नै। मैं के मर गया? दिए तो तू रुपये और लिए तो कढ़वा के। ईब ल्याई कढ़वा के नै। हट परे। दे, दे, मन्नै कोनी रहण दे, मन्नै मार दे इसका। एक, चंपा, चंपा। हो गए के राजी? पाट गया इसका बोबरा? यो कलेश ना खो करवाया करे किसे ना किसे का। हो गया होगा आज नुकसान है, हैं? छाती पे धर लिए उन रुपयां नै। मैं है ना प्रदीप! वो लड़का मारने लग रही थी। तावड़ा! 24 घंटे मानी नहीं रहण दे। चंपा। घर का काम करते पीछे कोनी। बुला ये रे छोरा नै, बढ़िया बुला बेटी। तौला ठा ले डॉक्टर के। तौला ठा, बढ़िया डॉक्टर के। लाग बेटी गैल लाग। के हो गया? रात तेरी माँ नै मारा लट्ठे। आवे माड़ी मोटी शर्म तमने। ले, ले चाल। हैं? ले चाल। इब इन रुपयां छाती पे धर लिए। न्यू कह्या करे, झोटे झोटे घुले और झुंडां का खो, वो खो हो गया इसका। बेटी, घर के कामां पे तो इस बेहूदी रांड पे पीसे नहीं, और बाहरल्यां तै देण नै इस पे पीसे। सही है बाबू, न्यू कोसे जाइए एक दूसरे नै। तू इन्नै रांड कहे जाइए, यो तन्नै बुढंगड़ कहे जावेगी, हैं? थारा के गया? सही हो गया। के गया थारा? ये बड्डी आला त्योहार करके, ये बैठ जियो आराम तै। थारा किमे कोनी बिगड़ै, हमनै मारो यार, मौत देख लिया न्यू तो। बेटा, माँ आगे चाहे ना सोच जियो, ना तो कदे थप्पड़ ठाऊं किसे पे, अर ना मैं कदे मेरा मुंह में तै बोल लिकड़दा पावे। तो नाश क्यूकर होगा? न्यू कह्या करें, एक चुप सौ नै हराया करे, पर तम दोनों बराबर की टक्कर ल्यो एक दूसरे के लिए। हे बेटी, इस सत्यानाशी आदमी तै मैं तलाक लेके राजी थी। आज यो दिन ना देखणा पड़े रे, फिर प्रदीप नै ना देण दिया तलाक। न्यू ले ना माँ, मैं कोनी, समझा दूंगा मेरे बाप नै। देख ले माँ, देख ले तेरा बोलणा, इब्बी भी सत्यानाशी और फलाणा और धकड़ा और जाड़ बीच बीच बोलण लाग रही है। सुसरा आयो। हाँ, हाँ ठीक सै। बेटी, तेरा सुसरा आयो, जिबे तो कहूँ मैं, जाजियो लठ इसका चंपा के लाग्या, इसका ठिकाणा था। देख। इसके अकल ठिकाणा। तम ना सुधरो। कोनी मानो, इब एक काम करियो, उसके घर के आओगे ना, उननै दे दियो जवाब। ना बेटा। बेटा। बेटी, घी दूध प्या दे उसनै। घी दूध के हम पहले डॉक्टर के लेके गया है कि मेरे कितने टांके होंगे, खून देख कितना लिकड़ रहा है, वे रुपये काटेगी, कौन काटे, वो बिना रुपये गया है। अरे रुपये बेटी, वा का म्हारे क्या है, तू तो ही डर करी, जो छाती पे धर के ले जाएगी। चाल इबे दूंगी, काट के आ जा। चलो बेटा, चल बेटा।